ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अभिषेक के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय मंत्रिमंडल ह प्रधानमंत्री शहरी आवास योजना के दूसरइया चरण ल मंजूरी दे दे हे। ए योजना म 3 करोड़ नवा घर बनाए जाही। जशपुर जिला म जंगली हाथी के हमला म एक लइका समेत चार मनखे के मउत हो गे। अउ बीजापुर जिला म तीन माओवादी मन ह आत्मसमर्पण करे हे। एमा दू माओवादी मन ऊपर 68 लाख रुपया के इनाम रिहिस। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय मंत्रिमंडल ह प्रधानमंत्री शहरी आवास योजना के दूसरइया चरण ल मंजूरी दे दे हे। मंत्रिमंडल ह वित्त बछर 2024-25 ले 2028-29 के बीच प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना ल लागू करे जाय के घलो मंजूरी दे हे। केंद्रीय सूचना और प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव ह पत्रकार मन लंग बताइन कि योजना म 3 करोड़ नवा घर बनाए जाही। श्री वैष्णव ह बताइन कि योजना के तहत शहरी क्षेत्र म काम बूता करइया माईलोगिन बर हॉस्टल बनाए के प्रावधान हवय। मंत्रिमंडल ह कृषि और किसान कल्याण मंत्रालय कोति ले प्रस्तावित स्वच्छ संयंत्र कार्यक्रम ल मंजूरी दे हे। उहें, मंत्रिमंडल म उन्नत जैव ईंधन परियोजना ल वित्तीय सहायता दे बर संवर्धित प्रधानमंत्री जीवन योजना ल घलो मंजूरी दे गे हे। बइठका म अनुसूचित जाति अउ अनुसूचित जनजाति आरक्षण ऊपर सर्वोच्च न्यायालय के हाल के व्यवस्था ऊपर विस्तार ले गोठबात होइस। राज्य सरकार ह अन्य पिछड़ा वर्ग के सामाजिक अउ आर्थिक अध्ययन बर छत्तीसगढ़ पिछड़ा वर्ग कल्याण आयोग के गठन करे हे। सेवानिवृत्त आईएएस अधिकारी आरएस विश्वकर्मा ल ए आयोग के अध्यक्ष बनाए गे हे। सुप्रीम कोर्ट के आदेश के बाद बने ए आयोग म अध्यक्ष ल मिला के कुल सात सदस्य हवय। सुनइया मन ल बता दन कि ओबीसी कल्याण आयोग ह एक तकनीकी आयोग हवय, जेला एक निश्चित बखत बर बनाए गे हे। अपन रिपोर्ट दे के बाद ए आयोग ह खुदे खत्म हो जाही। राज्य सरकार ह छत्तीसगढ़ पिछड़ा वर्ग कल्याण आयोग बर 3 महीना के समय निर्धारित करे हे। हर घर तिरंगा अभियान के तहत प्रदेश म आने-आने कार्यक्रम होवत हे। इही कड़ी म उद्योग और श्रम मंत्री लखनलाल देवांगन ह कोरबा कलेक्टोरेट परिसर म काली हर घर तिरंगा अभियान के शुरुआत करिन। एमा ओमन आम नागरिक, अधिकारी अउ कर्मचारी मन ला स्वतंत्रता सेनानी वीर सपूत मन के भावना के सम्मान करे अउ देश के विकास अउ प्रगति पर समर्पित रहे के शपथ देवाइन। युवा मन ला रोजगार ले जोड़े बर प्रदेश के 160 आईटीआई ला मॉडल आईटीआई के रूप म संवारे जावत हे। एखर बर रोजगार और प्रशिक्षण विभाग कोति ले 484 करोड़ रुपया ले जादा के राशि मंजूर करे गे हे। मॉडल आईटीआई म युवा मन ला स्थानीय उद्योग के मांग अनुसार प्रशिक्षण दे जाही। जशपुर जिला म पाछू रतिया जंगली हाथी के हमला म एक लइका समेत चार मनखे के मउत हो गए। मृतक मन म एके परिवार के तीन झन सदस्य शामिल रिहिन। घटना के सूचना मिलते ही वन विभाग अउ पुलिस के टीम ह जांच म जुट गे हे। आकाशवाणी संवाददाता ले मिले जानकारी अनुसार, बगीचा नगर पंचायत के गमरिया वार्ड नंबर 9 म कच्चा घर म एक परिवार के छह झन सोवत रिहिन। इही बीच एक जंगली हाथी ह घर ल भसकाए के बाद ओमन ऊपर हमला कर दिस, जेमा दू झन मनखे के मउकेच म मउत हो गए। उहें, हाथी के चिंघाड़ ल सुनके मउका म पहुंचे दू आने लोगन ऊपर घलो हाथी ह हमला कर दिस, जेखर ले ओ दूनों झन के घलो मउत हो गए। डीएफओ ह घटना के पुष्टि करे हे। क्षेत्र म वन विभाग अउ हाथी मित्र के टीम सरलग निगरानी करत हे, फेर जेन हाथी ह ए हमला करिस हे, ओखर आदत घर तोड़े अउ लोगन मन ऊपर हमला करे के ही हो गे हे। ओमन बताइन कि जिला के चार वन परिक्षेत्र म 38 झन हाथी किंजरत हे, जेमा 15 झन अकेल्ला घूमत हे। ओमन बताइन कि ए हाथी मन ल दूसरइया जगह शिफ्ट करे के योजना बनाए जावत हे। शासन के आदेश के बाद आगू के कार्रवाई करे जाही। डीएफओ ह बताइन कि वन अमला कोति ले मृतक के घर वाले मन ल तुरते 25-25 हजार रुपया के मुआवजा राशि दे गे हे। सुनइया मन ल बता देन कि जिला म एक महीना म हाथी के हमला ले अब तक नौ झन मनखे के मउत हो गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। बीजापुर जिला म तीन माओवादी मन ह पुलिस के आगू आत्मसमर्पण करे हे। एमा दू माओवादी मन ऊपर 68 लाख रुपया के इनाम रिहिस। अतिरिक्त पुलिस अधीक्षक सुनदीप सरकार ह बताइन कि आत्मसमर्पित माओवादी मन म पीपल्स लिबरेशन गुरिल्ला आर्मी के दू सदस्य शामिल हे। ओमन बताइन कि माओवादी संगठन के विकास विरोधी, भेदभावपूर्ण नीति अउ उपेक्षा के सेती ए माओवादी मन ह आत्मसमर्पण करे हे। एमन ल राज्य सरकार के पुनर्वास नीति के अंतर्गत 25-25 हजार रुपया के प्रोत्साहन राशि दे गिस। सुनइया मन ल बता देन कि बीजापुर जिला म पाछू 6 महीना म 145 माओवादी मन पुलिस के आगू आत्मसमर्पण करे हे। उहें, सुरक्षा बल के टीम ह 326 माओवादी मन ल गिरफ्तार करे हे। प्रदेश म स्वाइन फ्लू ले दू माईलोगिन मन के मउत हो गे। उहें, सात झन पॉजिटिव मरीज घलो मिले हे। मिले जानकारी अनुसार मृतक मन म एक माईलोगिन ह कोरिया जिला के अउ दूसर ह जांजगीर चांपा जिला के रहइया रिहिस। दुनों झन ल इलाज बर बिलासपुर के एक निजी अस्पताल म भर्ती कराए गे रिहिस, जिहां इलाज के बीच दुनों के मउत हो गे। इही बीच स्वाइन फ्लू के लक्षण के आधार म नौ झन पीड़ित के H1N1 test कराए गिस, जेमा सात झन पॉजिटिव पाए गिस। एमन म बिलासपुर जिला के चार, गौरेला पेंड्रा मरवाही जिला के दू अउ जांजगीर चांपा जिला के एक मरीज शामिल हे। जांजगीर चांपा जिला के अमोदा गांव म डायरिया ले दू लइका के मउत हो गे। उहें, 10 झन ले जादा लोगन पीड़ित हे। मिले जानकारी अनुसार जादा बीमार मन म लइका मन जादा हे। जादा बीमार सात झन ल नवागांव के अस्पताल म भर्ती कराए गे हे। स्वास्थ्य विभाग के टीम ह गांव म शिविर लगा के लोगन मन के स्वास्थ्य जांच करत हे। गौरेला पेंड्रा मरवाही जिला के कलेक्टर लीना कमलेश मंडावी ह आज अधिकारी मन के बइठका लेके राजस्व विभाग के काम बुता के समीक्षा करिन। बइठका म ओमन जिला म नक्शा आवंटन के 1,30,000 ले जादा प्रकरण के लंबित होए ले गुस्साइस अउ राजस्व निरीक्षक मन ल पटवारी हल्का अनुसार रोज 100 नक्शा बटांकन के लक्ष्य देत हुए काम पूरा करे के कहिन। ओमन किहिन कि नक्शा बटांकन के काम म प्रगति नइ दिखे ले राजस्व निरीक्षक मन के वार्षिक वेतन वृद्धि रोक दे जाही। आकाशवाणी रायपुर के प्रादेशिक समाचार एकांश डहर ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ए कार्यक्रम ल प्रदेश के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संग रिले करही। ए दारी के अंक म बस्तर जिला के बारे म जानकारी दे जाही। सुनइया मन ल बता दन कि काली इतवार के हल्बी अउ गोंडी बोली म समाचार बुलेटिन प्रसारित करे जाही। ए दुनों बुलेटिन आकाशवाणी केंद्र जगदलपुर ले प्रसारित होही, जेला बस्तर संभाग म ही सुने जा सकही। हल्बी म समाचार बुलेटिन बिहनिया 7:30 बजे अउ गोंडी म समाचार बुलेटिन संझा 6:30 बजे प्रसारित करे जाही। अउ अब सुनव मौसम के हाल। मौसम विभाग ह काली प्रदेश म एक दू जगह म गरजे लउके के संग बरसा होए अउ गाज गिरे के चेतावनी दे हे। विभाग के अनुसार एक द्रोणिका पूर्व दक्षिण पूर्व कोति उत्तर पूर्व बंगाल के खाड़ी तक हवय। उहें, दक्षिण पूर्व उत्तर प्रदेश के ऊपर हवा के एक चक्रीय चक्रवाती घेरा घलो बने हे। एखर असर ले प्रदेश म काली कई जगह म हल्का ले मध्यम बरसा होए अउ गरजे लउके के संग छींटा पड़े के संभावना हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। केंद्रीय मंत्रिमंडल ह प्रधानमंत्री शहरी आवास योजना के दूसरइया चरण ल मंजूरी दे हे। ए योजना म 3 करोड़ नवा घर बनाए जाही। जशपुर जिला म जंगली हाथी के हमला म एक लइका समेत चार मनखे के मउत हो गए। अउ बीजापुर जिला म तीन माओवादी मन ह आत्मसमर्पण करे हे। एमा दू माओवादी मन ऊपर 68 लाख रुपया के इनाम रिहिस। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।